गुमराह एपिसोड 131। डॉक्टर सैफुल्ला उसका नाम था और वो अभी तक क्लिनिक में मौजूद था। वो आदमी जिसने हमें वहाँ तक पहुँचाया तेज़ी से डॉक्टर को हमारा हाल बताने लगा तो फ़ौरन ही उसने हमें पिछले कमरे में पहुँचा दिया और फिर हमारे मर्ज़ को समझते हुए उसने हमें 2 टीके लगा दिए और हमारे मैदों को साफ़ करने के लिए दवाएँ देने लगा। कोई 4 घंटे बाद मैं जहर के फनाकुन असर से महफूज हो चुका था, मगर आबी को अभी तक होश नहीं आया था। फिर भी डॉक्टर का ख्याल था कि वो बच जाएगा। उसकी हालत ज़्यादा ही बदतर हो गई थी। रात 11 बजे तक आबी बहरहाल उस अजाब से बाहर निकल आया, मगर सकत उसमें भी बाकी नहीं रह गई थी। उस घड़ी एक चुलबुली सी नर्स हमारे पास थी। उसने मुझे और आबी को होश में देखकर कहा, अब क्या हाल है जनाब का? क्या खा लिया था आप लोगों ने? पता नहीं, एक आदमी क्या खाना खाते ही हमारी ये हालत हो गई। मेरी और इसकी जेब में कुछ रकम थी। मैंने आबी की तरफ इशारा करते हुए नर्स से पूछा, वो सब कुछ महफूज है जनाब। 80,000 का ड्राफ्ट और नकद रकम डॉक्टर ने अलग रखवा दी थी। आप थाने में रिपोर्ट दर्ज नहीं कराएंगे? नहीं बीवी, इसकी ज़रूरत नहीं है। मेरा ख्याल है वो खाना ही गलत था। जी नहीं, आपको बाकायदा जहर दिया गया है। बहरहाल थाने का मामला डॉक्टर ने आपकी मर्ज़ी पर छोड़ दिया था। आप उठेंगे तो फिर बात कर लें डॉक्टर साहब से। आबी उसकी बातें सुन रहा था। उसने चादर एक झटके से अलग फेंकी और बोला, उठ जा यार, वो तो वहाँ आकर जा भी चुके होंगे। हमें उनका इंतज़ार करना चाहिए था। अब वहाँ जाने का कोई फ़ायदा नहीं होगा आबी, कल सुबह देख लेंगे। हमारे मैदे तो बिल्कुल खाली हो रहे हैं। हाँ, आप चाहें तो फल वगैरह मंगवा कर खा सकते हैं। तो फिर जल्दी करो ना, हमारा मुंह क्यों देख रही हो सिस्टर? मगर वहाँ तो पैसे लगते हैं जनाब। अरे तो ले जाओ ना, 1000 रुपया ले जाओ, डॉक्टर से मांगो। कहाँ रखा है वो हमारा माल? कुछ तो सोचो। आबी ने अपने तस्मे बांध लिए थे और अब वो अपने जिस्म में पहले से तवानाई महसूस करने लगा था। यार, ये हम किस चक्कर में फंस गए हैं? बहुत देर हो गई हमें। जा बड़ी भी, कोई फल छल ले आ, रोज़ रोज़ तो हम यहाँ नहीं आएंगे। आबी ने मुस्कुराते हुए कहा। सिस्टर भी मुस्कुरा दी। ठीक है भाई मरीज़ साहब जी, मैं अभी फल फ्रूट लेकर आती हूँ। ठीक है, ज़रा बढ़िया किस्म के फल लाना, हो सके तो रोटी भी ला देना। वो हंसती हुई बाहर निकल गई। आबी उठकर मेरे बिस्तर पर आ गया। यार, उस खिंजीर की बच्ची ने तो हमें तबाही कर दिया था। ऐसी जलील की पुत्र थी वो। हाँ, बहुत घटिया औरत थी वो। बहरहाल उसको भी फहरिस्त में शामिल कर लो, इंतकाम अब उससे भी लेना है। कोई 20 मिनट बाद वो नर्स ट्रे में रखकर हमारे लिए सेब और कुछ केले लेके आई। अभी तो यही मिल सके हैं, आप इन्हें खा लें। शुक्रिया सिस्टर। मेरा नाम मुनज़्ज़ा है, और आपका? मुझे तो SGMM पीरज़ादा कहते हैं और ये हाशिम खान है। आपको जहर किसने दिया था? बस ऐसे ही, थी एक नालायक औरत। फल खाकर हमने ट्रे उसे वापस दी तो ऐन उसी वक्त डॉक्टर सैफुल्ला हमारे कमरे में घुस आया। अब क्या हाल है आपके जनाब? हम तो खुदा के फजल से बिल्कुल ठीक हैं और यहाँ से जाना चाहते हैं। पर आपने ये नहीं बताया कि जहर आपको दिया किसने था। अपना नाम पता भी आपने नहीं बताया। वो आदमी भी नहीं रुका जो आपको यहाँ लाया था। आपके सवाल तो ढेर सारे हैं। आप जाएं मिस मुनज़्ज़ा, हम इनसे ज़रूरी बात करना चाहते हैं। नर्स बाहर निकल गई। आबी उठकर डॉक्टर के सामने जा ठहरा। हम किसी के लिए मुसीबत नहीं बनना चाहते डॉक्टर। खुदा उसका भला करे जिसने हमें इस हाल को पहुँचाया। वो हमारी अजीज़ा ही हैं, मगर ज़रा पागल हैं। आप यूँ करें कि हमें हमारी रकम वापस दे दें और अपना बिल उसमें से काट लें। ये कैसे हो सकता है जनाब? ये तो पुलिस केस है। आपको बचा लेना मेरा फ़र्ज़ था, मगर अब तो कार्रवाई पुलिस को करना होगी। आप दोनों के पिस्तौल भी मेरे पास हैं। जी नहीं, हम बच गए, यही काफ़ी है। प्लीज़ हमारी रकम हमें वापस कर दें, और अस्सलाम वालेकुम। आपका बहुत बहुत शुक्रिया डॉक्टर सैफुल्ला साहब, आपका ये एहसान हम कभी नहीं भूल सकेंगे। डॉक्टर किसी गहरी सोच में डूब गया, मगर फिर जल्दी से बोला, ठीक है, मैं 10,000 रुपये रख लेता हूँ। अगर आपको मंजूर हो तो बाकी रकम आपको अभी वापस दे देता हूँ। मंजूर है, चले मैं आपके साथ चलता हूँ। ये कहकर आबी फ़ौरन ही डॉक्टर के साथ कमरे से बाहर निकल गया। जब वो लौटा तो सारी रकम उसके हाथ में मौजूद थी और पिस्तौल भी। वो बहुत होश था। रकम मेरी जेब में धरकर बोला, मैं मिस मुनज़्ज़ा को लव एट फर्स्ट साइट का यकीन दिलाया हूँ। उससे मैं फिर मिलूँगा। तू कैसे यकीन दिलाकर आ गया उसे? कोई रकम रखी होगी तूने उसके हाथ पर? नहीं यार, बिल्कुल ही घामड़ हो तुम। रकम क्या चीज़ है? मैं उसके लिए ताजमहल बनवा सकता हूँ, ऐसी हम रक्स के लिए। तो तुम उसके साथ रक्स करते रहे हो? ओ नहीं यार, कुछ समझा कर। मैं उसके हाथ पर 101 रुपया भी रखाया हूँ। उसने इतनी खिदमत जो की है हमारी। चल दफ़ा कर। उसका एड्रेस भी लाया होगा तू? हाँ, वो काचूपुरे में रहती है। अब ये मुसीबत पता नहीं कहाँ है। खैर, मालूम कर लेंगे। लड़की बहरहाल अच्छी है। ये कहकर वो मेरे साथ ही क्लिनिक से बाहर निकल आया। उस वक्त रात के 11:30 बज रहे थे। ऐसी उजाड़ वीरान रात हमारे सामने थी और हमारे अक़ब में मिसेस फील्डन का घर था।
समझ में नहीं आता था कि हम ऐसे में कहाँ जाएं। आबी बोला, यार इससे तो अच्छा था कि हम वहीं क्लिनिक में रह जाते, वहाँ वो भी थी और इलाज भी वो कर ही रहे थे। हाँ, मगर अब हम वापस नहीं जा सकते। चलो ज़रा उस फील्डन की हमशीरा को देखते हैं। उस जलील औरत ने ऐसा धोखा किया है कि हम तो जान से ही गुजर गए थे। उस डॉक्टर ने हमें अलग छीन लिया। 10,000 में सौदा महंगा नहीं है जिलानी, वो हमें फंसा भी सकता था। हम जोन्स के घर के करीब जा पहुंचे थे। हैरत हमें ये थी कि रात के इस पहर वहाँ कोई पहरा नहीं दे रहा था। 30 फुट चौड़ी सड़क वीरान पड़ी थी। गेट के सामने रुककर हमने अंदर की कैफियत का जायजा लिया। मालूम ये होता था कि घर की सारी बत्तियां बुझी हुई हैं। आबी ने घर की सूरत हाल को समझते हुए कहा, मेरा ख्याल है सब लोग सो चुके हैं, हो सकता है फील्डन घर आ गया हो। हाँ, मगर हम जोन्स को जगाए बगैर कैसे पता करेंगे कि आलिया यहाँ आई थी या नहीं? यार, हमसे सब गलती हो गई। जोन्स का फ़ोन नंबर तो मुझे याद है, ना तुम्हें। हाँ, ये बहुत बड़ी गलती है, वरना हम असल सूरत हाल का बाहर से ही पता लगा लेते। कुछ नहीं यार, तेरा भी कोई फ़ायदा नहीं है, मैं दस्तक दे रहा हूँ। ये कहकर उसने बड़ी आहिस्तगी से इत्तलाई घंटी पर उंगली रख दी। नज़रें हमारी गेट की झरी पर लगी थी। हमें यूँ महसूस हुआ जैसे नशिस्तगाह में कुछ हलचल हुई है। चंद ही लम्हों बाद हमें दरवाज़ा खुलने की आवाज़ आई, मगर किसी ने ये नहीं पूछा कि कौन है। गैराज के फर्श पर किसी के पाँव की चाप उभरी। आबी की नज़र झरी पर थी। मैंने ऐसे निगाह उठाकर छत की तरफ देखा तो एक साया सा मुझे वहाँ उभरता नजर आया। ओए झावे, बैठ जा नीचे, वो हमारे इंतज़ार में थे। आबी ने मुझे फौरन ही गेट से परे हटाते हुए कहा। एन उसी वक्त किसी ने गेट का दरवाज़ा खोल दिया। हम पर कई गोलियां दो अतराफ से चली, मगर हम दीवार में ऐसे खप कर खड़े थे कि उनका पहला वार खाली गया। वो आदमी जो गेट खोल रहा था एकदम आबी की जद में आया। उसके पास स्टैंड गन थी जिसे उसने निकलते ही चला दिया, मगर उसका हदफ सामने नहीं था कि आबी के पिस्तौल की गोली उसकी तरफ लपकी। उसके साथ ही छत पर से किसी ने मुसलसल हम पर फायरिंग शुरू कर दी। पता नहीं वो तादाद में कितने थे। आबी मुझे आगे धकेल कर बोला, यहाँ से निकल चल। ये कहकर उसने अब उस आदमी पर बराह रास्त गोली चला दी और फिर अगले मकान की दीवार तक जा पहुंचा। उस वक्त तक हम पर 6 गोलियां चल चुकी थी। मैं भी आबी के साथ लगकर अगली दीवार तक जा पहुंचा। दरमियान में मकानों को जुदा करता हुआ एक बड़ा सा सतून खड़ा था। हम अब उसकी ओट में जा ठहरे। चारों तरफ से लोगों ने खिड़कियां और दरवाजे खोल लिए थे। वो उस फायरिंग को समझने की कोशिश कर रहे थे। सतून की ओट में पहुंचते ही मैंने सामने खड़े आदमी पर गोली चला दी। वो उसके सीने में लगी, मगर वो टस से मस नहीं हुआ। स्टैंड गन सीधी करके उसने हम दोनों को एक ही गोली में पिरोने की कोशिश की, मगर मैं उसे अपनी तकदीर ही कहूँगा कि वो गोली ऐन हमारे बीच में आ लगी और एक ईंट को फाड़ती हुई उलट कर सड़क पर जा गिरी। जैसे ये सूरत हाल हम पर वाज़ेह हुई, हमने फ़ौरन ही बाएं तरफ के मकान के छोटे से गेट पर से अंदर छलांग लगा दी। मगर अभी हम कुछ भी ना कर पाए थे कि जोन्स के मकान पर खड़े आदमी ने हमें आन लिया। उसकी गोलियां हमारा रास्ता यूँ रोकने लगी कि अगर हम उस मकान के लॉन में ना लेट जाते तो हमारी तबाही यकीनी थी। एक लम्हे के लिए उसका हाथ रुका। वो अंधेरे में ये देखने की कोशिश कर रहा था कि हम बाढ़ में कहाँ जा छुपे हैं कि आबी ने मुझे उसी तरह बाढ़ की ओट में आगे बढ़ने का इशारा किया। चंद लम्हों में हम मकान के अंदरूनी दरवाजे तक जा पहुंचे थे, मगर बात वहाँ रुकी नहीं। गेट पर खड़ा आदमी बर्फ रफ्तारी से हमारे पीछे लपका। मैंने उसको बाढ़ तक पहुँचते देखा तो आबी को अपने पीछे करके मैंने अब की बार उसकी गर्दन का निशाना लेते हुए गोली चला दी। और मैं ये देखकर हैरान रह गया कि वो गोली लगते ही कुछ इस तरह उछला कि उसके हाथ से गन गिर गई। वो बुरी तरह जख्मी हो चुका था। मकान में जो लोग मौजूद थे उन्हें गोलियों की आवाज़ बराबर सुनाई दे रही थी, मगर वो दरवाज़ा खोलने पर आमादा नहीं थे। छत पर जो आदमी था उसे अब हम नज़र नहीं आ रहे थे। हम दरवाजे पर से हटे और दीवार का सहारा लेकर उनकी नशिस्तगाह के सामने से गुजरे, यूं कि हम दोनों दो जानो हो रहे थे। हमें डर था कि वो कहीं खिड़की खोलकर हम पर हमला न कर दें। जैसे ही हम आगे निकले, किसी ने दूसरी छत पर से सहन में छलांग लगा दी। वो आदमी अब उस शख्स पर झुका हुआ था जिसे मेरी गोली बुरी तरह जख्मी कर गई थी। एक घड़ी की मोहलत हमें हासिल थी। हम तीर की तरह बाढ़ की ओट में बैरूनी दीवार तक बढ़े और फिर एकदम उस पर से कूद पड़े। चलो निकल चलो यहाँ से, आबी ने मुझे आगे धकेलते हुए कहा। हम सड़क पर दीवारों के साथ लगकर मुसलसल भागते चले गए। हमें नहीं मालूम था कि हमारा मुकाबला किन लोगों से हुआ है और वो हमारा ताक़ुब कर भी रहे थे कि नहीं। पीछे मुड़कर देखने का सवाल ही पैदा नहीं होता था, मगर जल्दी हमें मालूम हो गया कि हमारे ताक़ुब में 2 मोटरसाइकिलें दौड़ रही हैं। वो हमें हर कीमत पर झपट लेना चाहते थे। आबी दाएं हाथ के एक ज़ेर तामीर मकान में जा घुसा। आओ, हमें यहाँ रुककर उनका मुकाबला करना होगा। 2 घड़ी के लिए भूल जाओ कि हम जिंदा हैं। उसने अपना पिस्तौल वालेहाना अंदाज से चूमते हुए कहा। हम भाग भी सकते थे, मगर वो सड़क पर झपटती गोलियों की जद में आकर बेबसी की मौत नहीं मरना चाहता था। यकीन मुझे भी यही था कि वो हमें जाने नहीं देंगे। 2 रोया मकानों के सभी मकीन उठ गए थे। कई एक के गेट खुल चुके थे और उनमें से मुसल्ला लोग बाहर भी निकल आए थे।
मगर वो अपने आते में ही खड़े थे कि उनके सामने से 2 मोटरसाइकिल सवार अपने पीछे धुआं छोड़ते आगे बढ़े और फिर वो आगे ही आगे बढ़ते चले गए। वो हमें उस गैर आबाद और ज़ेर तामीर मकान में जाते हुए नहीं देख सके थे। धत तेरे की, साले हमें देख नहीं सके, स्टैंड गन लेकर निकले थे। आबी ने उन्हें सड़क के बीच में से बराबर बराबर गुजरते देखकर कहा, मगर ये हैं कौन आबी? अभी तक हम इनसे महफूज नहीं हैं। ज़रा यहाँ रुको और देखो कि ये लोग क्या करते हैं। उनके निशाने ने तो मुझे हैरान कर दिया है। तुमने कैसे मार लिया उसे? मैंने उसकी गर्दन पर गोली चलाई थी। मेरा ख्याल है कि उस बदमाश ने कोई ख़ास चीज़ पहन रखी थी। पहली गोली सीधी उसके सीने पर लगी थी, मुझे अच्छी तरह याद है। हाँ, मेरा अपना भी यही ख्याल है। आओ उधर पीछे से निकल चलते हैं। ये कहकर वो मुझे अपने साथ लेकर मकान के अकबी हिस्से की तरफ चल दिया। मकान 2 मंजिला था, मगर अभी तक ऊपर के हिस्से में उसकी दीवारें ही तामीर हुई थी। पहली छत मुकम्मल हो गई थी, सीढ़ियाँ भी मौजूद थीं। अभी हम उस पर कदम धर ही रहे थे कि हमें मोटरसाइकिलों की आवाज़ें फिर सुनाई दी। दोनों सवार तेज़ी से वापस आ रहे थे। हम फ़ौरन पीछे हटे और मकान की अकबी दीवार तक जा पहुँचे। मोटरसाइकिलें आगे निकल गई थीं और अब शायद वो जोन्स के घर तक जा पहुँचे थे। हम पिछली दीवार पर बड़ी आसानी से कूदकर गली में उतर गए। वो गली दोनों तरफ के मकानों का पिछवाड़ा थी और उसमें यार्ड लोगों ने ढेर सारी गलाजत जा बजा फैला रखी थी। उससे बचते बचाते हम आगे निकले और फिर कुछ ही देर बाद हम पुल पर जा पहुँचे। वहाँ सिपाही मौजूद थे। उनको हमने दरख्तों की ओट में से देख लिया था। उनको निगाहों में रखते हुए हम चलते चलते ईसाइयों के कब्रिस्तान तक जा पहुँचे। मेरा दम घुटने लगा था। आबी भी उस जगह को पहचान गया। वो बोला, रीटा की कब्र यहीं है जिलानी, मैं उसके जनाजे में शामिल था। हाँ, मुझे मालूम है। मुझे बताओ आबी, उसकी कब्र कहाँ है? मैंने पादरी को कब्र के लिए रकम भी दी थी। आओ, वो यहीं कहीं वस्त में होगी। आबी ने उस कब्रिस्तान के अंदर चलना शुरू कर दिया। आबी की याददाश्त ठीक काम करती थी। चंद ही मिनट बाद उसने मुझे ख़राब व खस्ता कब्र के सिरहाने जा खड़ा किया। यह है रीटा की आखिरी आरामगाह। पादरी से मैंने कहा भी था कि वो उस पर कतबा लगा दे और कब्र पक्की बनवा दे, मगर उसने तवज्जो ही नहीं दी। मैंने रीटा की बख्शिश की दुआ मांगी तो आबी भी मेरे साथ शामिल हो गया। दुआए मगफिरत के बाद हम वहाँ से पीछे हटाए। हम कब्रिस्तान से वापस आने लगे तो आबी ने सिगरेट सुलगाया और बोला, पता नहीं हम इधर कैसे निकल आए। मालूम होता है कि रीटा की रूह हमारी रहनुमाई कर रही थी। हाँ, मेरा भी यही ख्याल है, वरना आज हम बचकर नहीं निकल सकते थे। ये वही थी जो हमें खींचकर यहाँ ले आई, वरना जो लोग हमारे पीछे लगे थे उनका निशाना खता ना जाता। मालूम ये होता है कि वो लोग हमारे इंतज़ार में थे। क्या ख्याल है तुम्हारा? आलिया वहीं होगी? नहीं, वो इतनी दहशत कबूल नहीं कर सकती थी। आओ, मेरा ख्याल है हम गुलबर्ग चलते हैं, शायद वो अपने घर पर हो। मुझे उस जोन्स की बात पर शक है। धुम्मन और आलिया में नाचाकी हो ही नहीं सकती। तुम ठीक कहते हो जिलानी, मगर मुझे सख्त नींद आ रही है। कोई जगह देखो, मैं सोना चाहता हूँ। नींद तो मुझे भी आ रही है, मगर हम जाएंगे कहाँ? देख, अगर हमें इस कोठरी में जगह मिल जाए तो हम यहीं सो जाएं। उसने कब्रिस्तान के कोने में बनी चौकीदार की कोठरी की तरफ इशारा किया। लखपति आदमी है अभी, और तू इस कोठरी में रात गुजारने की सोच रहा है? इससे क्या होता है यार? मुझे तो लगता है कि वो रुपया हमारे किसी काम नहीं आ सकेगा। किसी दिन कराची जाकर मैं वो रकम लाहौर ले आऊँगा और अपनी माँ के नाम मुंतकिल कर दूँगा। किसी के तो वो काम आए, वरना पता नहीं किस वक्त क्या हो जाए। हमारे कदम अब उस कोठरी की तरफ उठ रहे थे। हम उसके दरवाजे पर जा पहुँचे। कुंडी अंदर से बंद थी और उस वक्त रात का 1:30 बज चुका था। आबी ने दस्तक दी तो तीसरी आवाज़ पर किसी ने अंदर से पूछा, कौन है ओए? क्यों बहुत दौड़ते हो? दरवाज़ा खोल यार, एक ज़रूरी काम है तुझसे। कोई मुर्दा लाए हो? हाँ, तेरी ज़रूरत है। मुर्दा पूरी तरह मर नहीं रहा। कुंडी खुली तो हमें अपने सामने एक मोटा ताज़ा आदमी दरवाजे में खड़ा नज़र आया। क्या बात है मियाँ जी? यार, हमने तुझे बड़ी तकलीफ़ दी, तेरे पास कोई जगह तो ज़रूर होगी। हमें सख्त नींद आ रही है। पर तुम हो कौन और यहाँ क्यों आए हो? आबी ने उसे दरवाजे से परे हटाते हुए कोठरी के अंदर कदम रख दिया। आजा यार, कोठरी में एक चारपाई और भी मौजूद है, अंदर आजा। आबी ने अंदर जाते ही लालटेन की बत्ती उकसा दी। मगर ये क्या तरीका है भाई जी? क्यों घुस आए हो अंदर? कोई वारदात करके आए हो? ओ नहीं यार, नाम क्या है तेरा? दरअसल इधर हमारी 4 फुप्पियाँ, 2 मामियाँ और 3 भतीजियाँ दफन हैं। उनकी फातिहा के लिए हम यहाँ आए हैं। इतने सारे रिश्तेदारों को यहाँ वीराने में छोड़कर हम कैसे वापस जा सकते हैं? भला बता। आबी ने उसका लिहाफ पायती की तरफ फैलाते हुए कहा। अब वो बिस्तर पर फैलकर लेट चुका था। ये क्या बदमाशी है भाई जी? मान ना मान, मैं तेरा मेहमान। कोई बात नहीं भाई, ज़रा सी रात बाकी है, वो हम यहाँ गुजार लेंगे। कोई चाय शाय बन सकती है यहाँ? मैंने उसके कंधे थपथपाते हुए कहा। वो भारी भरकम डील डॉल का आदमी था। पलट कर पीछे आया, मगर वो गज़बनाक हो रहा था। कोई होटल खोल रखा है मैंने? क्या समझाया आपने मुझे? नहीं यार,
ایسا سلوک نہ کر ہم سے، بیٹھ جا، تو کب سے یہاں نوکری کر رہا ہے؟ یہ چارپائی سیدھی کر کے کوئی بستر بچھا دے، ہم دونوں بہت تھکے ہوئے ہیں۔ میں تم دونوں پر لعنت بھیجتا ہوں، نکل جاؤ یہاں سے ورنہ اچھا نہیں ہوگا۔ وہ واقعی بہت زیادہ تیش میں آ چکا تھا۔ اس کو گولی مار دے یار، ٹھنڈا کر دے سے، یہ چوڑے کا پتر سیدھا ہی نہیں ہو کے دے رہا۔ آبی کی یہ بات سنتے ہی میں نے بڑے اطمینان سے اس کی گردن پر ہاتھ رکھا تو میری انگلیاں گدی میں جا دھسی۔ اس کو میں نے برجی سے نیچے گرا دیا۔ رگے احساس پر میرا دباؤ بڑھا تو وہ جھول کر فرش پر اوندھا جا پڑا۔ اس کا یہ علاج بہت ضروری تھا، ورنہ وہ ساری رات بھونکتا رہتا۔ اس کو ٹانگ سے پکڑ کر میں نے دیوار کے ساتھ لگایا اور پھر ہم دونوں چارپائیوں پر بستر بچھا کر لیٹ گئے۔ سردی اتنی زیادہ نہیں تھی کہ لحاف کی ضرورت پڑتی، ایک ایک کھیسی ہمارے لیے کافی تھا۔ ایک عرصے بعد وہ پہلی سکی نیند تھی جو ہمیں مل سکی۔ میری آنکھ کھلی تو 6 بج رہے تھے۔ وہ 2 گھڑی کی نیند نے مجھے تازہ دم کر دیا تھا۔ میں نے آبی کو بھی جگا دیا۔ وہ انگڑائی لے کر اٹھ بیٹھا۔ یار تو نے اتنی جلدی جگا دیا، کیا وقت ہو گیا اس وقت؟ بس اب اٹھ جا، ہمارا مقتول ابھی تک بے ہوش ہے۔ وہ بستر چھوڑ کر اٹھا اور دروازے کے باہر دیکھنے لگا۔ اس نے کنڈی کھولی تو تازہ ہوا کا ایک شبنم آلو جھونکا اندر آ گیا۔ میرا خیال ہے ادھر دودھ موجود ہے، چائے پک سکتی ہے۔ میں نے چوکیدار کے برتنوں کو دیکھ کر کہا۔ کھانا پکانے کا سارا ہی سامان وہاں موجود تھا۔ تمام برتن دھلے ہوئے تھے، چولہے کے قریب لکڑیاں بھی دھری تھیں۔ آبی نے لکڑیاں جلا دیں۔ کوٹری میں گھڑا بھی موجود تھا، اس میں سے پانی لے کر اس نے چولہے پر رکھ دیا۔ اس سالے نے تو سارا انتظام کر رکھا ہے یہاں، مگر ہمیں جگہ دینے کو تیار نہ تھا۔ یہ کب تک ہوش میں آئے گا؟ 2-2.5 گھنٹے سے مزید لگ جائیں گے۔ ہم چائے پی کر نکل جاتے ہیں۔ جب ہم چائے پی چکے تو آبی نے ایک لات چوکیدار کی کمر میں رسید کی اور اسے لمبی چوڑی بامانے گالی دے کر کوٹری سے باہر نکل گیا۔ میں نے بھی دروازہ اپنے پیچھے بند کیا اور اس کے ساتھ بھرے پورے آباد شہر کے ویران راستوں پر چل پڑا۔ ہمیں ایک نئے دن کا سامنا تھا، ایک نئے عذاب سے ہمیں گزرنا تھا، اور ہمیں نہیں معلوم تھا کہ اس دن کی شام ہمیں زمین کے اوپر آئے گی یا اس کے اندر۔ چل آبی، کوئی ٹیکسی پکڑ، ہم ابھی گلبرگ چلتے ہیں۔ پر وہاں جا کر تو کیا کرے گا؟ مجھے لگتا ہے کہ اب کی بار وہ پہلے سے زیادہ خطرناک ہو کر واپس آئی ہے۔ آتے ہی اس نے ڈھلو صاحب کو ذلیل کر دیا۔ پتہ نہیں وہ عالیہ ہمارے ساتھ کیا سلوک کرے۔ میں ڈھلو صاحب کا ہی تو پتہ کرنا چاہتا ہوں۔ یار وہ کہہ رہی تھی، وہ جونس، کہ شاید اس نے اپنے 3 ساتھیوں کو چوگوٹ سے رہا بھی کروا لیا ہو۔ اس بات پر غور نہیں کیا تو نے؟ ہاں کہہ تو رہی تھی وہ، مگر وہ وہاں کیسے جا سکتے ہیں؟ میرا تو خیال ہے کہ ہمیں سیدھا چوگوٹ چلنا چاہیے۔ آؤ کسی جگہ سے کامران ہوٹل فون کرتے ہیں، وہاں سے ہمیں پتہ مل جائے گا کہ وہ لوگ کہاں ہیں۔ ہاں یہ بہتر رہے گا۔ یہ کہہ کر اس نے ایک ٹیکسی روکی اور ہم اس میں بیٹھ کر اسٹیشن جا پہنچے۔ کامران ہوٹل وہاں سے زیادہ دور نہیں تھا۔ اسٹیشن کے آتے سے ہمیں فون کی سہولت بھی مل سکتی تھی۔ ایک جگہ رک کر آبی نے سگریٹ کے پیکٹ خریدے اور پھر ہم ٹیلی فون بوتھ کی طرف چل دیے۔ آبی دروازے پر کھڑا رہا اور میں اندر چلا گیا، مگر شیشے سے میری نظریں سامنے کے مسافر خانے پر جمی تھیں۔ وہاں کئی سپاہی بلا وجہ گھوم رہے تھے، ان کے ساتھ ریلوے کے سپاہی بھی موجود تھے۔ آبی کی نگاہ میں بھی وہ لوگ بہت ہی مشتبہ حالت میں پھر رہے تھے۔ آبی پر 2 سپاہیوں کی نظر پڑی، مگر پھر وہ فوراً دوسری طرف متوجہ ہو گئے۔ ضرورت اس امر کی تھی کہ ہم وہاں سے نکلتے اپنا لباس تبدیل کر لیتے۔ ہم ضرورت سے زیادہ ہی گندے ہو رہے تھے۔ میں نے سپاہیوں پر سے نظریں ہٹا کر کامران ہوٹل فون کیا تو ریسیور اٹھاتے ہی کوئی بولا، کامران ہوٹل۔ کون صاحب بول رہے ہیں؟ میں خورشید احمد ہوں۔ فرمائیے جناب۔ وہ اپنے ولایت علی صاحب موجود ہیں؟ جی نہیں۔ کہاں ہوں گے وہ؟ آپ کون صاحب ہیں؟ میں ارشد منصور بول رہا ہوں، ان کا دوست، کراچی سے یہاں آیا ہوں۔ ان کے گھر کا پتہ معلوم ہو تو بتا دیں۔ دیکھیں جناب، وہ اس وقت کلینک میں داخل ہیں، دراصل وہ سخت بیمار ہیں۔ کیا ہوا ہے انہیں؟ یہ تو بہت بری خبر سنائی آپ نے۔ کس کلینک میں ہے وہ؟ شفا بار میں داخل ہیں وہ۔ ان کے دوست تاجور یہاں تھے، ان سے ہی ملا دیں۔ جناب وہ بھی وہی ہیں، انہیں بھی وہی مرض لاحق ہے جو ولایت علی صاحب کو ہے۔ شراب نے ان کا ستیاناش مار دیا ہے، آپ انہیں وہیں دیکھ سکتے ہیں۔ آپ کون ہیں بھائی؟ میرا مطلب ہے کہ آپ کا عہدہ؟ میں یہاں کا نیا مینیجر ہوں جناب، آپ تاجور سے بھی وہیں مل سکتے ہیں۔ اچھا بھائی، مہربانی آپ کی۔ میں فون رکھ کر باہر آیا تو آبی بولا، یہاں سے نکل چلو یار، یہ سپاہی مجھے بہت مشکوک نظر آتے ہیں، پتہ نہیں کس کی تلاش میں ہیں۔ ہاں میں بھی یہی سوچ رہا تھا، آؤ انارکلی چلتے ہیں۔ ہم اسٹیشن سے باہر نکل آئے، ٹیکسی سامنے موجود تھی، ہم اس میں بیٹھے اور انارکلی جا اترے۔ جب ہم نے ٹیکسی انارکلی میں چھوڑی تو آبی بولا، فون پر کون ملا تھا تجھے؟ چلو کسی ہوٹل میں بیٹھ کر بات کرتے ہیں، دکانیں تو ابھی کھلی نہیں ہیں۔ یہ کہہ کر میں آبی کو اپنے ساتھ لے کر ایک معروف ہوٹل میں جا گھسا۔ ناشتے کا آرڈر دے کر ہم بڑے سے ہال کے کونے میں جا بیٹھے۔ اب بتا کیا ہوا تھا؟ ولایت علی کے بارے میں کیا پتہ چلا؟ غضب ہو گیا آبی،
ان لوگوں کو چوگوٹ سے کسی نے رہا کروا لیا ہے۔ پتہ نہیں یہ سب کیسے ہو گیا۔ کیا خیال ہے؟ یہ کام بدری کا نہیں ہے؟ مجھے بھی یہی شبہ ہے۔ اس کا اعتبار وہاں پر اب بھی قائم ہے۔ کیا خیال ہے ہم ابھی چوگوٹ نہ چلیں؟ ہمیں بدری کو بے نقاب کر دینا چاہیے۔ ہاں، یہ بہت ضروری ہے۔ وہ ولایت علی اب شفا بار کلینک میں داخل ہے، اور تاجور اور رشید بھی۔ نیا مینیجر خورشید احمد بتا رہا تھا کہ ان کو شراب لے ڈوبی ہے۔ ہم کتنی دیر تک ہوٹل میں بیٹھے اس صورتحال پر غور کرتے رہے۔ سمجھ میں نہیں آتا تھا کہ ڈھلو صاحب کی اس مصیبت کا علاج کیا ہے۔ انہیں عالیہ نے خدا جانے کہاں رکھا ہوا تھا۔ ہمیں یہ بھی معلوم نہیں تھا کہ وہ زندہ بھی ہیں کہ نہیں۔ ان کا قصور تو صرف یہ تھا کہ وہ میرے پشت بان تھے، میری آخری پناہ گاہ۔ مجھے انہوں نے ایسے وقت میں اپنی باہوں میں لیا تھا جب آہو بھی میرا دشمن بن چکا تھا۔ دن کچھ زیادہ روشن ہوا تو انارکلی کی دکانیں کھلنے لگی۔ ہم نے ہوٹل سے اٹھ کر اپنے لیے عمدہ قسم کے سلے سلائے سوٹ خریدے اور ان کے سیاق و سباق کو ساتھ رکھ کر ہم ایک بار پھر ہوٹل کے کیبن میں جا بیٹھے۔ ہم نے کپڑے تبدیل کیے اور ایک دم نئے لباس پہن کر ہم بازار میں جا نکلے۔ پرانے کپڑے ہم نے طے کر کے ہوٹل میں پھینک دیے تھے۔ اب سوال یہ پیدا ہوتا تھا کہ ہم مناسب اسلحہ کہاں سے حاصل کریں۔ اپنے پاس تو اس وقت معمولی قسم کے پستول تھے جن پر ہم کسی بھی طرح بھروسہ نہیں کر سکتے تھے۔ تیرا کیا خیال ہے ابھی؟ اسلحہ ہمیں کہاں سے مل سکے گا؟ میرا خیال ادھر بازار کے پیچھے تاہیے کا ایک دوست رہا کرتا تھا۔ اگر وہ وہیں پر ہے تو اس سے ہم ہر قسم کے ہتھیار لے سکتے ہیں، مگر وہ رقم بہت زیادہ لیتا ہے۔ اس کی فکر مت کرو، پیسہ تو ہمارے لیے کوئی مسئلہ ہی نہیں ہے۔ تو پھر چلو، سمندر خان مل جائے تو ہمارا کام ہو جائے گا۔ ایک دم فرسٹ کلاس آدمی ہے وہ۔ آبی نے ایک رکشہ روکا اور ہم بازار جا پہنچے۔ آبی نے مجھے پان کی دکان کے سامنے کھڑا کیا اور خود سامنے کے چوبارے پر جا چڑھا۔ کوئی آدھے گھنٹے بعد وہ لوٹا تو اس نے ایک تھیلا اٹھا رکھا تھا۔ اس نے مجھے اپنے پیچھے آنے کا اشارہ کیا اور تیزی سے ایک رکشے کی طرف بڑھ گیا۔ میں اس کے پاس جا بیٹھا تو وہ بولا، یہ لاہور ہے پیارے، یہاں بے سے بندوق اور تے سے تلوار بنانا کچھ مشکل نہیں، بس صرف چھوٹی سی بے تے کی ضرورت ہے۔ کام بن گیا نا؟ ہاں، اسٹین گن اور پستول، بے آواز پستول پلس گولیاں، ڈھیر ساری گولیاں۔ اس نے میرے کان میں سرگوشی کی۔ ڈرائیور کچھ نہیں سن رہا تھا، پھر بھی اس سے احتیاط لازم تھی۔ چند قدم آگے جا کر اس نے رکشہ روک لیا اور بولا، آؤ ذرا ایک ایک اوور کوٹ خرید لیتے ہیں، آج تو بارش کا بھی امکان ہے اور سردی بھی بڑھ رہی ہے۔ سائز میرا اس کا برابر ہی تھا۔ میں رکشے میں ہی بیٹھا رہا اور وہ دو بہت خوبصورت قسم کے اوور کوٹ لے آیا۔ ان میں ایک نیلا تھا اور دوسرا بھورے رنگ کا۔ یہ بہت اچھی بات تھی، اپنے ہتھیاروں کو ہم ان کوٹوں میں بہت عمدگی سے چھپا سکتے تھے۔ اب کی بار میں نے کمبل کا ٹنٹا ہی ختم کر دیا تھا، سردی اب اسی کوٹ میں گزر سکتی تھی۔ رکشہ ہم نے شفا بار کلینک سے ذرا ادھر چھوڑا اور درختوں کی گھنی اوٹ میں جا کر ہم نے کوٹ پہن لیے۔ آبی نے مجھے ایک بے آواز پستول اور ایک اسٹین گن تھما دی۔ ان کی گولیاں بھی وہ ساتھ لایا تھا۔ یہ ہتھیار اچھی طرح لبالب بھر لے، پتہ نہیں اندر کیا حالات ہو جائیں۔ وہ تو میں نے پہلے ہی بھر لیے تھے یار، مگر اس شفا بار کلینک پر ڈاکٹر دھمن کا نام تو نظر نہیں آتا۔ آبی نے شفا بار کے گیٹ پر لگے بورڈ کو گھورتے ہوئے کہا، میرا خیال ہے یہ کلینک اس نے کسی کے ہاتھ بھیج دیا ہوگا۔ اب آؤ، مگر ہمیں بڑی احتیاط سے کام کرنا ہوگا۔ مگر وہ کام ہے کیا؟ پہلے یہ تو طے کر لو کہ ہمیں اندر جا کر کرنا کیا ہے۔ میں طویل عرصے بعد اس کلینک کی طرف جا رہا ہوں۔ عالیہ ملے تو اسے دبوچ لو، ولایت علی اور تاجور نظر آئیں تو ان کو ساتھ لے چلو، کسی نہ کسی کی گاڑی تو وہاں موجود ہوگی۔ مگر یہ کوئی اچھی بات نہیں ہے جیلانی، ان پر ہمیں بے خبری میں حملہ کرنا چاہیے۔ سب لوگوں کو آواز دے کر ان کو للکار کر ہم کسی بھی طرح کامیاب نہیں ہو سکتے۔ میرا خیال ہے کہ ہمیں ادھر رات کو آنا چاہیے۔ تو پھر میں کیا کروں؟ میرے سینے میں آگ لگی ہے ابھی۔ ذرا صبر سے کام لے، کسی جگہ سے ہم فون پر ان سے رابطہ قائم کرتے ہیں، یوں اندھا دھند آگے بڑھنا ٹھیک نہیں ہے۔ تو پھر ہم کیا کریں؟ کسی اور کو اس طرف بھیجیں؟ نہیں، ہم یہ کام خود کریں گے، مگر ذرا صبر سے۔ تمہیں چاہیے تھا کہ صبح سیدھے شفا بار فون کرتے، مگر اب بھی کچھ نہیں بگڑا، ان سے بات اب بھی ہو سکتی ہے۔ نہیں، وہ چونک جائیں گے، اور یہی میں نہیں چاہتا۔ تو پھر ایک ترکیب اور ہو سکتی ہے۔ میرا خیال ہے کہ بدری ابھی تک حویلی میں موجود ہوگا۔ وہ ان سب کو دھوکہ دے رہا ہے کہ وہ ان کا ہمدرد ہے اور ڈھلو صاحب کا ملازم ہے خاص۔ اگر وہ وہیں ہے تو ہم اس کو باندھ کر ادھر لے آتے ہیں، وہی ہمیں بتائے گا کہ وہ لوگ کہاں ہیں۔ ارے، یہ بات تو میرے ذہن میں آئی ہی نہیں تھی۔ جون سے کہنے کے مطابق وہ ابھی تک ان کو دھوکہ دے رہا ہوگا، مگر یار اسے معلوم ہے کہ وہ ہمارا سامنا نہیں کر سکے گا۔ اسے تو یہی معلوم ہوگا نا کہ ہمیں ساری بات کا علم نہیں ہے۔ جونس کہاں اسے بتا سکی ہوگی کہ ہم اس کے پیچھے لگے ہیں۔ ہاں، یہ بھی ٹھیک ہے۔ تو پھر چلو، ہم ابھی چوگوٹ چلتے ہیں، اس عالیہ سے تو ہم شام کو ہی نبٹ لیں گے۔ یہ کہہ کر ہم نے چند قدم آگے نکل کر ایک ٹیکسی لی اور اسے ہم نے پتوں کی چلنے کے لیے کہا۔ ڈرائیور مان گیا اور ہم اس میں بیٹھ کر اسی وقت چوگوٹ چل دیے۔ ہمیں واقعی اب کی بار بہت سوچ سمجھ کر اس معاملے میں ہاتھ ڈالنا چاہیے تھا۔ ہمارے دونوں مجرم لاہور میں موجود تھے، اپنے تینوں آدمیوں کو بھی وہ چوگوٹ سے رہا کروا چکے تھے اور ہمیں ان سے ایک ایک زخم کا حساب لینا تھا۔